एह् जै देआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज माड़े चौंके च काली गाजरें दी कांजी बना दी ऐ। कांजी बड़ी गै सोआदली, खट्टी, त्रिक्खी, चटपटी ते कन्नै हाजमेदार होंदी ऐ। इसी कांजी गी असें अपनी रैगुलर डाइट च शामल करना चाहिदा, खास करियै ध्यारें दे मौके पर। कि भई ध्यारें उप्पर तले भुन्ने दे, खट्टे मिट्ठे, नमकीन, फ्राइड ते कन्नै मसालेदार खाने खाई-खाइयै साढ़ी डाइट जेह्ड़ी ऐ उल्ट-पुल्ट होई जंदी ऐ। ते कांजी पीने कन्नै खाद्धे पीते दा सब किश हजम होई जंदा। ते आइयो फ्ही कांजी बनाचै। एह् अ'ऊं चार मुट्टी-मुट्टियां कालियां गाजरां लेई लेइयां न। इ'नें गाजरें पर मिट्टी लग्गी दी होंदी ऐ। इ'नें गाजरें गी शैल करियै मली-मलियै धोइयै ते छिल्ली लैना। कालियें गाजरें च बड़ी गै मात्रा च एंटीऑक्सीडेंट्स ते कन्नै बड़े सारे विटामिन्स पाए जंदे न। इ'नेंगी सलाद दे रूप च खाओ ते तां बी बड़ियां चंगियां होंदियां न, पर इ'नेंगी छिल्लने कोला पैह्लें गै धोई लैना चाहिदा। ते इ'नेंगी छिल्लने कन्नै हत्थें गी बी रंग चढ़ी जंदा। ते जे तुसेंगी नेईं पसंद होऐ हत्थें दा रंग चढ़ना, ते तुस हत्थें गी ग्लव्स लाइयै बी छिल्ली सकदे ओ। छिल्लियै गाजरें गी दौनें पासें परा कट्टी लैना। एह् दिक्खो हां मड़ो, मेरे हत्थें गी बी रंग चढ़ी गेआ गाजरें दा। गाजरें गी चीरियै ते इं'दे पतले-पतले, लम्मे-लम्मे टुकड़े करी लैने। तुं'दी मर्जी ऐ, जेह्ड़ी मर्जी शेप च तुस इ'नेंगी कट्टी सकदे ओ। एह् राई ऐ, राई दे निक्के-निक्के दाने होंदे न सूहे रंगा दे। राई गै पानी कांजी च, भलेखे कन्नै सरेआं निं पानी। सरेआं दे दाने थोह्ड़े मुट्टे-मुट्टे होंदे न ते सरेआं कन्नै कांजी हैन्नी शैल बनदी। 4 चिमचे राई असें मिक्सी च दादड़-फादड़ करियै पीह् लैनी। राई गी मुट्टा-मुट्टा गै पीह्ना, इसी म्हीन करियै निं पीह्ना, एह्दा पौडर निं बनाना ऐ। इ'यो जेही होनी चाहिदी पीह्ती दी राई। एह् असें मिट्टी दा घड़ू लेई लेआ निक्का जेहा, शैल करियै धोई-धाइयै। एह्दे बिच 4 लीटर पानी औंदा ऐ। हून एह्दे च पानियां असें गाजरां जेह्ड़ियां असें चीरियै रक्खी दियां हियां। पीह्ती दी राई, 1 चिमचा लून, 1 चिमचा सेंधा लून ते 2 चिमचे काला लून। माड़े कोल ते टुक्करी ही पेदी लूना दी, ते अ'ऊं उ'ऐ पाई ओड़ी बिच। अद्धा चिमचा दरदरियां पीह्ती दियां कालियां मर्चां, चौथा हिस्सा चिमचा लाल मर्चां ते चौथा हिस्सा चिमचा गै हिंग। पर माड़े कोल हिंगा दी बी टुक्करी गै ऐ ही, ते उ'ऐ पाई ओड़ी अ'ऊं बिच। इ'नें सारियें चीजें गी शैल करियै रलाई-मलाई लैना। रलाई-मलाइयै ते फ्ही पानी असें पैह्लें दा रक्खे दा हा बोआलियै, 4 लीटर, ते ओह् पानी एह्दे च पाई ओड़ना। पानी कांजी च उब्बले दा गै पाना चाहिदा, तां गै कांजी मते दिन चलदी। एह् उब्बले दा पानी जेह्ड़ा ऐ, एह् तत्ता गै हा, अजें ठंडा नेहा होए दा, ते तत्ता-तत्ता गै पाई लेआ असें घड़े च। राई पाने कन्नै गै कांजी च फर्मेंटेशन होंदी ऐ, और जिसलै फर्मेंटेशन होंदी ऐ ओह्दे कन्नै गै प्रोबायोटिक बैक्टीरिया डेवलप होंदा ऐ कांजी च। पानी पाने दे बाद परतियै इसी शैल करियै रलाई मलाइयै ते घड़ुआ दा मूंह् उप्परा साफ सुथरे सूती कपड़े कन्नै ब'न्नी ओड़ना। साढ़े शरीर च दो किस्म दे बैक्टीरिया होंदे न, इक साढ़े शरीर दे मित्तर ते दूए दुश्मन। ते जेह्ड़ा बैक्टीरिया कांजी च बनदा ऐ, एह् साढ़े शरीर दे दुश्मन बैक्टीरिया गी मारियै ते असेंगी बमार होने कोला बचांदा ऐ। लैओ जी, ब'न्नी ओड़ेआ घड़े दा मूंह्। ते हून इसी 3-4 दिनें आस्तै कुसै गर्म जगह उप्पर रक्खी ओड़ना। उ'आं ते अजकल गर्मियें दे दिनें 3-4 दिनें च गै फर्मेंटेशन होई जंदी ऐ, पर स्यालै दे दिनें ते घट्ट कोला घट्ट बी 7 दिन लग्गी जंदे न। और स्यालै दे दिनें इस घड़े गी दिनें धुप्पा ते रातीं अंदर रक्खना चाहिदा। अज्ज 4 दिन होई गे न, खोह्ल्लियै दिखचै भला इसी, कांजी ते साढ़ी बनी गेई होनी ऐ। आहा, कनेहा शैल रंग निकलेआ कांजी दा ते खुशबू बी किन्नी शैल आवा दी ऐ, खट्टी खट्टी। एह् साढ़ा नैचुरल प्रोबायोटिक ड्रिंक त्यार होई गेआ। हून इसी गलासा च पाओ ते पी लैओ, पर पाना इसी ल्हाइयै। गाजरां बी पाई लैओ भाएं कन्नै गै। ते जे गाजरां नेईं सोआद लगदियां ते गाजरें गी रौह्न देओ, छड़ी कांजी गै पाई लैओ। दिक्खो हां मड़ो, गलासें च पाई दी किन्नी शैल लब्भा दी ऐ कांजी। एह्दे बिच भाएं थोह्ड़ी जेही बर्फ पाई लैओ। शीशे दी बोतली च जां जार च पाइयै इसी फ्रिज च लाई ओड़ो ते 15-20 दिन तक चली जंदी ऐ, खराब निं होंदी ऐ। ते भाएं बाह्र बी पेई र'वै घड़े च गै, ते तां बी 7-8 दिन चली जंदी ऐ। चलो जी, फ्रिजै च। कांजी च जेह्ड़ियां गाजरां होंदियां न, इ'नें गाजरें उप्पर तुस लून मर्च पाइयै ते निंबू नचोड़ियै इ'नें गाजरें गी बी खाई सकदे ओ। एह् गाजरां बी साढ़े शरीर आस्तै बड़ियां गै फायदेमंद होंदियां न। कालियां गाजरां जे तुसें नेईं लब्भन कांजी बनाने आस्तै, ते तुस लाल गाजरें दी कांजी बी बनाई सकदे ओ। लाल गाजरें च थोह्ड़ा जेहा चुकंदर पाइयै ते ओह्दी कांजी बनाई लैओ, ओह्दी बी कांजी बड़ी शैल बनदी। एह् दिक्खो हां, किन्ना शैल सलाद बनी गेआ, त्रिक्खा त्रिक्खा, खट्टा खट्टा। एह्दे उप्पर भाएं तुस ब्यूना दे पत्ते बी पाई लैओ चीरियै। आई जाओ मड़ो, पी लैओ फ्ही कांजी। अज्जकल ब्याह् बी जुड़े दे न, दब्बियै धामां खाओ ते कांजी पी लैओ। तंदरुस्त र'वो ते नंद लैओ। हसदे र'वो ते बसदे र'वो। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।